जय जोहार संगवारी हो। तो एदे मैं बनात हों पालक के पराठा सुबह सुबह। तेला मेहा पका ले हों, तेकर बाद मिक्सर जार में पीस ले हों, सब कुछ डाल दे हों, अदरक, लहसुन, नमक, जीरा अउ अजवाइन। तेकर बाद एदे संगवारी देख सकत हो आप मन, पराठा भी बना ले हों, तो ज़्यादा वीडियो तो नहीं डाले हों फुल। अउ एदे बना ले हों अउ एकर पापा बर मेहा एला पैक कर दे हों। अब एदे संगवारी हो, मैं झाड़ू पोछा लगाहूँ कहत रहें, त एदे मोर बाबू जाग गिस हवे। अब ए अभी मोला कुछ काम करे दे नहीं। अउ वो देख सकत हो, कपड़ा हर टंगाए हवे ना रस्सी में, त काबर कि अभी ना बारिश होवत हे, मतलब हल्का हल्का बारिश होथे, धूप तो निकलते ही नहीं है, तो कपड़ा मन सुखाबे नहीं करे। अउ बच्चा मन के ना सब गरम कपड़ा हे, अउ तो 2-3 दिन में ही सूख पाथे, तो सब ला ला के रखे हों रात में। अब अभी थोड़ा से अगर पानी गिरही त अभी बाहर ले जाहूँ। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सब कैसे हवा? सब बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बने बने हो, अउ हमन बने बने हन संगवारी हो। अउ ये देख सकत हो, मोर बाबू जाग गइस सुबह सुबह। अभी बजत हे 7 बज के 15 मिनट। हाय बोलो, हाय, गुड मॉर्निंग बोलो, गुड मॉर्निंग। अउ देख सकत हो, मोर लाडो बेटी अभी तक सो के नहीं उठिस हे। तो संगवारी हो, मोर बेटा ला मैं अभी दे देत हों एप्पल, सेव काट के दे देहूँ ओला, तेकर बाद खाही। अउ एदे अभी दे हनी दे कहाथे, ऊपर में हवे ना, त हनी ला मांगत हे। अउ सुबह सुबह खा ले, सर्दी पकड़ लेही ना, तेकर ले मैं नहीं देत हों। त एदे संगवारी हो, देख सकत हो, खिड़की ला खोले हों ना, तभी धूप जैसे लगत हे, मगर धूप नहीं हवे, काबर कि ना फोकस एती पड़त हे मोबाइल के, तेकर नाम से उसी दिखत हे। अउ बेड ला मैं एती रख दे हों, अउ बारिश होथे त झिपारथे ना, तेकर ले त गीला हो जाही करके। अउ एदे चावल लाए संगवारी हो, तेला हमन भर लेत हवन। त 2-3 दिन के रखाए रहिस लाए ला, फिर त मैं सोचे भर देत हों, डिब्बा खाली होइस हे त भर दे हों संगवारी हो। अउ एदे मोर बेटी अपन हाथ में का का बना के आप मन ला दिखात हे, देख सकत हो आप मन। ये हमन चावल भरत रहे संगवारी हो, त चावल ला भर डारे हमन। अउ ये देख, त संगवारी हो, पोछा ओछा सब हो गइस हे, बस हमला अभी नहाना हे। ते मतलब बस मैं हाथ पैर धो देत हों, क्रीम पाउडर लगा दे हों। एमन ला तो नहीं नहलाओं, अभी बहुत ही मतलब मौसम ठीक नहीं हे। अउ बस मैं नहाहूँ, तेकर बाद सीधा मिलबो आप मन से किचन में। त संगवारी हो, मैं बनात हों एदे पनीर। त पनीर ला मैं ह फ्राई कर ले हों, तो मटर पनीर बनाहा, त एदे फ्राई करके रख ले हों, देख सकत हो आप मन। अउ तेल गरम हे, तो मैं बस में डाल देत हों जीरा, अउ एदे प्याज, एला थोड़ा से भून ले हों। त एदे अदरक लहसुन के पेस्ट, ओला भूने के बाद एदे मैं डाल दे हों टमाटर के पेस्ट, अउ अभी पक गे संगवारी, तो मैं डाल दे हों एदे नमक, अउ थोड़ा से एला पकाए के बाद एमे सूखा वाला मसाला, त एदे हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, अउ दोनों ला एदे चम्मच चलाए के बाद एमे डाल देत हों मेहा पनीर वाला मसाला। तो संगवारी देख सकत हो, मसाला अच्छा से पक गिस हे। अब एमे डाल देत हों मेहा मटर, अउ मटर ला भी थोड़ा देर पका लेत हों मेहा, थोड़ा सा सॉफ्ट हो जाही। अउ संगवारी हो, अच्छा से पक गिस हवय, तेमे डाल देत हों मेहा पानी। अउ एदे पनीर ला अब डाल देत हों, उबाल आ गिस हवे, त पनीर ला डाले के बाद थोड़ा सा एला डबकन देत हों। अउ एदे डाल दे हों मैं धनिया पत्ती, अच्छे से डबके बाद जितना रसा रखना है। तो संगवारी हो, सब्जी बन के हो गइस रेडी। तो आवा आप मन भी खा लेवा मटर पनीर। अउ एदे मैं शाम के सीधा मिलत हों संगवारी हो आप मन से। तो एदे कढ़ाई में तेल डाल के ओमे डाल दे हों मैं प्याज। अब प्याज ला थोड़ा से भून लेहूँ संगवारी हो। तो एदे भुना गिस हे, देख सकत हो, ओमे डाल दे हों हरा वाला मिर्ची। तो मैं अभी आमलेट बनात हों शाम के टाइम, आमलेट कहूँ, सॉरी, भुंजिया, अंडा भुंजिया बनात हों। ते टमाटर डाल दे हों अउ एमे डाल दे हों नमक। तो अच्छा से पकन देहूँ। अउ एदे अंडा हे ते फोड़ ले हों, एला मिक्स कर लेत हों। अउ एदे संगवारी हो, टमाटर थोड़ा से सॉफ्ट हो गइस हे, तो मैं हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर अउ सब अच्छा से पक गे संगवारी हो। तो मैं साइड साइड में रख दे हों। अउ अंडा जो घोल के रखे हों, तेला डाल देत हों। तो पहले यही चीज ला पका लेत हों, तेकर बाद सब मसाला संग एला मिलाहूँ। तो एदे डाल दे हों, देख सकत हो अच्छा से, अउ एला अच्छा से एला मैं पका लेत हों एला। तो एदे अब सब ला मिला दे हों संगवारी, देख सकत हो कितना अच्छा बन के हो गइस हे रेडी। अब एमे डाल दूँ मैं धनिया पत्ती। तो एदे डाल दे हों संगवारी हो। तो आवा आप मन भी खा लेवा अंडा के भुंजिया। संगवारी हो, मोर आज के अतके वीडियो हे, आप मन ला पसंद आही त प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करे झन भुलाहा। और फिर मिलथन दूसरे वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।